तो गाइस आपण देखि परछन कि हमें जाउ हरिशंकरपुर आउ हमर एटा फास्ट ब्लॉगिंग भाई लाइक शेयर कमेंट नियत करिवे। हमर सब आउचन एठी देखो ये हमर दीप्ति भाई, ये बबुल भाई, ये भवानी शंकर नायक, एपट हमर बुबु नाई आउ हमर एठी पछर सब आउचन हमर मेन लोक तीन जण आछचंती। अबे में चालू एबे हरिशंकर, कम टू हरिशंकर चालू फाइनली पिकनिक हमर हे जाई जी जाउ समझे साथे हेगिरी सक्सेस हे हमर मिशन हम चलचू सब जाउ जंती। हेलो भाई आपण माने देखि परछन हम आसी गलो हरिशंकरपुर आ हम दर्शक मन देखि जी हरिशंकर जाइनु जी हरिशंकर जाइनु जाउचू समते हम जाउचू वाटरप्रूफ झरना को झरझर करिया को। आ वर्तमान कार्यक्रम सर जाई भीतर कार्यक्रम सरी गला बाहर कार्यक्रम now in Harishankar and now we are going to the explore the waterfall. Let's see how is it. Go झरना यस कौन कहबे Power by मु निजे एपटे बुली जाओ Power by मु निजे आओ टुबलाइट बरे हम टिके तळ सरी मजा पाउछु टिके सिक्स पैक कौन कहउछन खोलियो बोली एठी हमर बुबुना भाई कोन हो गोजु गोली की सिक्स पैक देखेबे जोडा के किछि नाही मिछि मिछि का कथा ले जाउ जिवो देखे दउ जमर किछि नाही हमपा फाइनल हम पहुंच गलु झरना पाखरे एबे जाउ झरना ऊपर को चलो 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 अरे गली पड़ी रे भाई इधर एबे जाउ झरना ऊपर को देखो तो हमर सब जाउ the star to the center of a nebula. Get it up, Nirvana, hey, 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 hey. Driving in my Vimana, hey, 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 hey. What it got, Nirvana, hey, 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 hey. I take you in my Vimana, hey, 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 hey. Vroom vroom in a car, vroom vroom in a bike, sim sim in a
ଆମର ଗାଧୁଆ ଗୁଧି ସରିଗଲା ସବୁ ସରିଗଲା ଏବେ ଆମେ ଚାଲିଲୁ ତଳକୁ ଯାଉଛୁ ଦେଖନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଆମେ ତଳକୁ ଯାଉଛୁ ଟିକେ କମ ହେଲେ ହାତ ଚାଲେ ବେଶୀ ମାଲ ଲୋଡା ଇଂଲିଶ ରେ ଟଙ୍କା ପୁରା ଦେଶୀ ପୋଲିସ କରେ ଖୋଜା ଖୋଜି ପାଉନ ବଜାରେ ବସି ହେଲେ ଭାଇ କରେ ଗ୍ୟାଙ୍ଗ ଲନ୍ ବିଡ ରାଶିରେ ବସି ଭାଇ ବସି ଯାଏ ଯୋଉଠି ସିଂହାସନ ସେଇଠି ରାଜ ତୁମେ ଉଛୁଳା ନଦୀର ଜହ୍ନ জ্যোৎস্নারে ভিজা স্বপ্ন তুমি উছুড়া নদীর জহ্ন তুমি উছুড়া নদীর জহ্ন হ্যালো গাইস আমার সরলা বুলাবুলি আমি চালু ঘরକୁ ତୁମେ ପରିରାଇ ଜର ଗଳ୍ପ ମୁଁ ଆଇମା କୋଳରେ ଶୋଇ ଶୁଣୁଥିବା ଶିଶୁର ଝଟ ମନ তো হ্যালো গাইস আমার সব বুলাবুলি সরিগলা আমি যাউଛୁ কুଆଡେ নৃসিংহনাথ গো লেটস গো চলো জলদি চলো শিশুর ঝট মন তুমি কুহুকিনি কন্যা মোর ହଁ ତୁମେ କୁହୁକିନି କନ୍ୟା ମୋର ମୁଁ ସାତ ତାଳେ ଥିବା ସାତ ଫରୁଆର ସାତ ତାଳେ ଥିବା ସାତ ଫରୁଆର ବାଟ ବଣା ଭର ତୁମେ ଉଛୁଳା ନଦୀର ଜହ୍ନ ତୁମେ ଉଛୁଳା ନଦୀର ଜହ୍ନ ତୁମେ କୁଆରୀ ବର୍ଷା ମହକ ମୁଁ ଲୁଚି ରହିଥିବା ସାଧବ ବହୁର ଧୀରେ ଧୀରେ আগমନ তো হ্যালো গাইস আমি ଏବେ ବୁଲାବୁଲି ସାରିଲୁ ଏବେ ଆମେ ଯାଉଛୁ ଏବେ ଆମେ ମନ୍ଦିରକୁ ଯିବା ମନ୍ଦିରରେ ବୁଲାବୁଲି କରିକି ଏଥର ଘରକୁ ଯିବା ଚାଲ ଦେଖିପାରୁଥିବେ ଲୋକ କେତେ ଭିଡ଼ ଏଠି ଏଠୁ ଚାଲିଛନ୍ତି ଆମ ऐसी दीवानगी से मैं चाहूं तुझे जैसे पहली दफा कोई पागल हुआ तू गोली ना से पाखे से बड़ी पुटीले वो गली रे हसी बासे हसी प्रिय मोर सब भागिले वो पृथ्वी ठीक झलसी उठे किशोर भाई कहबे आज भूलिकी तुमको केमती लागला मुझे कहबे ବୁଲିକି ଆଜି ଭଲ ଲାଗିଲା हाँ आउ
आ गाधेले केमती लागला सेटा अरे मो फोन के नहीं ଗାଧେଇଲା ସବୁଠାରୁ ଭଲ ଲାଗିଲା ଗାଧେଇବାଟା। ओ माय गॉड आ दीप्ति भाई तुमको आज बुली की केमती भल लागला केमती लागिला आज बुली की रेडी ଭଲ ଲାଗୁଛି ଦର୍ଶନ କରିସାରିଲା ପରେ ଆଉ କଣ ଲାଗିବ ଦେଖିବା ଆଉ ठीक अछि चलो एतरे भारी आमे घर को ନାଇଁ ଦର୍ଶନ କରିବା दर्शन करिया প্রেমার রঙ প্রেমার দাগ এ দেহে লাগি গলা রে প্রথম দেখারে প্রেমরে পড়ি গলি রে পড়ি গলি রে প্রেমরে পড়ি বাদাম খসি গলা রে খসি গলা রে সাথী তোতে ভাল পায়ে ভাল পাউথিবি জীবা যায় চালু থিবি সাথী তোর এই চলবা তো সরিবা যায় तू